Present by RK Recording Studio, Premnagar. DJ Om Shankar Parsa Harbinda. अरे बाप रे बा आय हाय अरे बाप रे बा अरे बाप रे बा आय हाय अरे बाप रे बा कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा मौकी करे मन माना अरे बाप रे बा कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा अरे बाप रे बा आय हाय अरे बाप रे बा अरे बाप रे बा आय हाय अरे बाप रे बा कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा मौकी करे मन माना अरे बाप रे बा मर्द बनावे छै खाना अरे बाप रे बा DJ Om Shankar Parsa Harbinda. पहले के छोरे मौगे सब सत्य सब तरीका हाबे पहले के छोरे मौगे सब सत्य सब तरीका हाबे अभी के छोरे मौगे सब 10 गो से बतियाबे कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा मौगी करे मन माना अरे बाप रे बा मर्द बनावे छै खाना अरे बाप रे बा पहले के मौगे घर ही में 2-2 साल बिताबे पहले के मौगे घर ही में 2-2 साल बिताबे अभी के मौगे 7 दिन पर घूंघटा उठाबे कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा सब देखाबे खजाना अरे बाप रे बा कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा Music Director DJ Rakesh Raj, Premnagar, Mohtari, Nepal. DJ Om Shankar Parsa Harbinda. पहले के छौरे मौगे सबके नीक रहे संस्कार पहले के छौरे मौगे सबके नीक रहे संस्कार अभी के मौगे ससुर भसुर ला करे नहीं विचार कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा मौगी करे मन माना अरे बाप रे बा मर्द से बनवे छै खाना अरे बाप रे बा पहले के मौगे सब रहे एकटा पटिकल पहले के मौगे सब रहे एकटा पटिकल राजा मनोज कहो सब छै पैसे पटिकल कैसा नहीं अलाई हो जमाना अरे बाप रे बा राम सारन बनवे खाना अरे बाप रे बा तिजारा के सुनै गाना अरे बाप रे बा RK Recording Studio, Sitapur Bazar, Mohtari, Nepal.